শরীরে গণিত কুষ্ঠ ব্যাধি সুন্দর শরীর গোটে জীবনটা শব পালটি গলা সর্বাঙ্গ শরীরে ঘা গুড়াক ফুটি পড়িলা অনাবরত পূজরক্ত বহিলা মাছি গুড়াক ভଣ ভଣ ସରସଣ ହୋଇ ଘାର ପୂଜରକ୍ତ ଗୁଡାକୁ ଖାଇଗଲେ ଚାହିଦେଲା ରାଜା ଶ୍ଵେତ ବାହନ ଏହି ସୁନ୍ଦର ଶରୀର ବି ନାହିଁ ଦେଖିଲେ ମୋହିନୀ କଣ କଲା ମୋହିନୀ जाओ ये जीवंता सबक देखी से पद्मासन को केबे हेले ग्रहण करिवनी आउ कोडे कुष्ठ रोग केबे भल हबनी मोहिनी ये कुष्ठ रोग पण सर्वांग शरीर को केबे भल हबनी इति बड़ विषम रोग केबे मुक्ति पाइबे मोहिनी पाइबा मुक्ति केबे पाइबे जा विषम दैछि सेटा फळी गला अभिसार मुक्ति पाइबा सेहि दिन